सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ के राम राम भाई। सारे ठीक ठाक होगे, खुश होगे, मस्त होगे, स्वस्थ होगे। मैं भी ठीक ठाक हूँ। सारे बेटा बेटी, पोता पोती, बहू, सब कुछ भाई, बहू बेटे सारे भगवान तै दुआ करूँ, सारे ठीक ठाक रहो, निरोग रहो, खुश रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो। अर भाई, मैं आपनै आज एक कहाणी सुणाऊंगी बहुत बढ़िया। अर कहाणी इतनी बढ़िया है कि बेटियां के ऊपर कहाणी है। माँ नै के सिखाणा चाहिए बेटी तै, के नहीं सिखाणा चाहिए। तो भाई, या है अक बेटी जिस घर में है, भाई, लाडो कोडो बेशक राखो, सबनै बेरा है कि एक एक बेटी, दो दो बेटी से बाळक पावै, एक एक छोरी पावै, लेकिन लाडो के साथ साथ माँ नै काम सिखाणा बहुत जरूरी हो है। तो उस बेटी नै कितनी तंगी आवै है, मैं आगे आपनै बताऊंगी। तो कहाणी का शीर्षक रहेगा लालची सास। अच्छा, तो भाई, ये मैं आपनै एक सुंदर कहाणी सुणाऊंगी। एक बुढ़िया कै दो बेटे थे, अर दोनों बेटे न्यारे न्यारे गामां में ब्याहे गए भाई। न्यारे न्यारे गामां में ब्याहे गए, तो दोनों बहू आ गई। तो बड्डी बहू जो आई, वा तो थी भाई इसा परिवार तै अक वा सारा काम सीख री थी, उसनै पढ़ी लिखी भी थी, घर का काम भी सारा बढ़िया जाण्या करदी भाई, डांगर ढोर का भी कर लेंदी, रसोई का भी कर लेंदी, सारा काम कर लिया करदी। तो धार डोकी का, बिलोणा, जमाणा, घी काढ़णा, ताणा, सारा काम कर लिया करदी, खेत क्यार का भी कर लेंदी। उसनै सारे काम ला राखी थी उसकी माँ नै। अर भाई पढ़ी लिखी भी थी, न्यू सोचा पढ़ लिख ना रही थी, पढ़ी लिखी भी थी। अर जो छोटी बहू थी, छोटी बहू ना भाई आई, उसनै भाई काम कोनी आया करता करणा, उसकी माँ नै उसकी सिखा ना राख्या था, ना सिखा राख्या था। तो भाई एक घर में दो बहू, अर एक करण आळी और एक ना करण आळी हो, तो आपनै बेरा है इस बात का अक भाई जब ना करण आळी होगी ना, अर तो दुराणी जिठाणियां का आपस में रोळा होए बिना हटे ही कोनी। या तो बात सै, फेर रीस हो जा, थोड़े बहुत दिन नहीं, नहीं रही ना तो बोलना कोनी, फेर लाग जा रोळा माचण। तो भाई वा बड्डी उनकी आपस में लड़ाई माचण लागी, छोटी नै तो करणा नहीं आवै, बड्डी सारा काम कर ले। तो वा बोली, अक बर माँ म्हारा काम बांट दे। भाई उसनै काम बांट दिया बुढ़िया नै, काम बांट दिया तो वा बड्डी तो आपणा बांडा का करै सड़ सड़, अर आपणा सारा दिन उलगी रहवै, नहाई धोई चंट, अर आपणा काम करै दाऊं, आपणा बढ़िया मौज तै रहवै। अर भाई वा छोटी है, उस छोटी नै बेचारी नै करणा नहीं आवै, कि उसनै सीखे नहीं राख्या, बिना सीखी बाळक नै क्यूकर आवैगा? भाई वा दुखी होई रहवै, सासू बेचारी उसनै बतावै, बेटी इसनै देख के तू गोबर गेर ले, बेटी इसनै देख के तू गोबर पाथण सीख ले, बेटी इसनै देख के तू सानी गेरणी सीख ले, बेटी इसनै देख के तू धार काढ़णी सीख ले। दे बेटी, मैं दूध ताता धरूंगी, न्यू धरूंगी, इतने गोसे लाऊंगी, न्यू कोर बणाऊंगी, फेर इसनै न्यू जमाऊंगी, तड़कै न्यू बुलाऊंगी। वा सिखाण की कोशिश करै, वा कती नहीं सीखै भाई। जमा भी। क्यों उसनै आदत पड़ रही, गैल नै सिखा नहीं राख्या उसकी माँ नै, तो उसनै आदत पड़ रही, वा काम कन गोळ नहीं करै। ना गोळ करै तो बुढ़िया का बेचारी का जी नाराजी होगे। इब वा उस पर काम नहीं बणै तो बुढ़ी नै उसके बदले में करणा पड़ै। फेर वा बड्डी बहू भाई उसके गैल झगड़ा करै बुढ़िया गैल। अक तू इसकी मेर करै है, मेरा तो काम एक भी नहीं करै, अर इसका तू सारा काम करै बदला। भाई उस सासू की बेचारी की शिकायत आ गई। वा सासू बोली, बेटी, तन्नै करणा आवै है, इसनै करणा कोनी आंदा, काम तो या भी लाणी पड़ेगी, इसका घर क्यूकर बसैगा? तड़कै तक के सदा सीर में रहे रहेंगे, ना मैं सदा जीऊं। तो इसका कौन करेगा बेटी, बसाणा तो इसनै भी है, काम तो मन्नै इसनै भी सिखाणा पड़ेगा। गलती तो इसकी माँ की है, इसनै काम ना सिखाया, इससे काम सिखाणा चाहिए था। तो भाई आपस में दुराणी जिठाणी है भाई, एक से एक सी बाळक होगी, क्या इस बात नै मानना है, वा तो इस बात नै पकड़गी अक इसकी मेर करै है, बात आड़ै है। तो भाई उनका घर में खूब रोळा रहण लाग्या, रहण लाग्या। तो सासू बेचारी नै बोली, बेबे चाहे कर चाहे ना, इसका बांडा का मैं कर दूंगी। फेर एक दिन खुदा ना खास्ता इसा काम बण्या भाई, वा सासू नै बेचारी नै गाम जाणा पड़ गया। गाम जाणा पड़ गया, उनका घर तै फोन आ गया, अक तेरा भतीजा का भतीजा हो रहा है, अर तन्नै जापा पाणा पड़ेगा। वा बोली, मेरे पै कोनी आया जा, मेरे दो दो बहू हैं, अर मेरा बहुआं का आपस में रोळा माच जाएगा, मैं नहीं आ सकती। न्यू बोली, चाहे क्यूकर आणा पड़ेगा, बहू अपणा आप कर लेंगी। तो वा बेचारी उसनै समझा समझू के लागी कहण, बोल्या, बेटी, न्यू करिए, चार दिन तो दूध तू बिलोइए, चार दिन या बिलोगी, चार दिन या ताता धरेगी, चार दिन तू धरिए, अरे या सानी गेरेगी, तू गोबर गेरिए। अर बेटी, एक जणी रोटी पो लियो, एक जणी कासण मांज लियो, एक जणी पोछा मार लियो, एक जणी साग पाणी बणा लियो, बिलोणी बासण कर लियो। बेटी, लड़ाई ना करियो। मैं आऊँ इतने एक हफ्ता का काम है, ले थारे ती एक एक डब्बा दे दिया, दोनों ती न्यारा न्यारा। तू तो बिलो तो तू घी का डब्बा भरी पाइए, अर या बिलो या ताके घी का डब्बा भरी पाओगी। वा बोली, ठीक सै माँ। बडली तो बोली, भर दूंगी, मन्नै तो कोई आंट नहीं। वा छोटली बोली, बोल्या, अरे माँ, मन्नै तो कोनी आवै भरणा, मैं क्यूकर भरूंगी? मन्नै तो बिलोणा ए ना आंदा, ना मन्नै ताता धरणा आंदा, ना मन्नै धार काढणी आंदी। बोले, धार तो छोरा काढ देगा, उसनै आवै है। तो बेबे, वो छोरा तड़के ही वक्ते उठदा बेचारा, ड्यूटी करके आंदा, वक्ते धार डोकी की करदा, उसका बदला में सानी गेरदा, वो माँ आला काम उस बेटा ने मिल गया। बेटा ने मिल गया तो बेचारा और तो कर जावे, वो बिलोण आला अर जमाण आला अर घी ताण आला कौन करे? तो भाई वा धार काढ़ कर वो छोरा कह दे, ले ताता धर लिए, गोसे फोड़ के ला दिए, ऊपर घाल के डेगचा में धर दिए, उबल जागा, सांझ ना माणक जामण लुआ दूंगा। तो वा के करे, उसने धरना तो आवे नहीं, काम की कमजोरी थी, न्यू सोची तू के करेगी। तो उसने उनका घरां उसकी माँ देखी होगी, जब नई भैंस ब्यावे तो अपना जोहड़ में लेवे, उसने दूध ने जोहड़ में सड़ा कर भाई जीव जंतुआं मुंह पड़ जा, धर्म हो जावे। तो वा अपना के मैं तो जोहड़ में सड़ा आवे, आ कितना सासू आओगी, इतना उसमें सड़ा दूंगी, और आप आ जाएगी, फिर आए पाछे देखी जाएगी। तो उस बड्डी ने तो अपना भर दिया डब्बा सही, ता ता कगी, बिलो बिलो कने। और भाई वा छोटी के करे लेवा के मैं तो जोहड़ में सड़ा आवे, और के मैं त्रिवेणी में घाल्या वो रोज उस दूध ने, और अपना हाथ जोड़्या। तो भाई दो तीन बुढ़िया रहा करदी, वो उस त्रिवेणी के धोरे बैठ के भजन करया करदी, रोज गीत गाया करदी, उसकी पूजा करया करदी त्रिवेणी की। तो एक दिन उन बुढ़िया ने देख ली, वा बोली, आए बेटी, तू किसके है, तने के घाल दिया? बोल्या, ए दादी, मने के घाल दिया, मने त्रिवेणी सींच दी दूध गेल्या। हे बेटी, बोल्या, बहुत पुण्य का काम करया तने तो त्रिवेणी में दूध घाल दिया। बोल्या, ए दादी, मने के घाल दिया, मेरी सासू गाम जा रही है और मेरा ना, म्हारा ती एक एक डब्बा न्यारा न्यारा देगी। अक एक डब्बा तन्ने भरना है, एक डब्बा तन्ने भरना है। अरे पर दादी, मन्ने बिलोना काढ़ना कोनी आंदा, मन्ने न्यू सोची, अक अपना के मैं तो जोहड़ में घाल आऊंगी, मछली माछली पी लेंगी, जी जानवर खा लेंगे, के मैं फिर त्रिवेणी में घाल आऊंगी, धर्म होगा। बोले, अच्छा। अर मेरी सासू तो मन्ने आंधी ए मारेगी। Our new बोली, जुणसी निकरी पाओगी ना, उससे ने पीटूंगी। ये डब्बे भरे पाणी है घी के। अर बेबे, वा ताई, मन्ने तो ना तो बिलोना आंदा, ना मन्ने जमाना आंदा, अर घी का डब्बा क्यूकर भरेगा? तो वा बोली, बेटी, त्रिवेणी में तो ब्रह्मा, विष्णु, महेश तीनों वास करया करें। अर ले मेरी बेटी, तने इसा मंत्र बतावांगे, अक तेरा घी का डब्बा भरया पा जाएगा। तू सांझ ने थोड़ा सा दूध जमा दे, उसमें काकर गेर दिए, इतना घी लिकड़या होगा, अक वो डब्बा तेरा फुल भर जाएगा। बोले, अच्छा ताई। तो बेबे वा चाल के त्रिवेणी सींच के चाली, अर बेबे उनने दो चार काकर उसमें तो त्रिवेणी में तो ठा के दे दी। दे दी तो वे भगवान के करने, वा तो हो रही राजी। सांझ ने थोड़ा सा एक गिलास दूध का गेर के ना, बोल्या, बेटी, ऊपर तै लासी गेर दी, रे काकर छोड़ दिए। बोले, अच्छा ताई। तो वा तो अपना जमा के अंदर भी छोड़ दिया, छोड़ दिया तो भगवान के करने थे। जो काकरा भोळ्या के भगवान होया करें, तो उसकी बेचारी की भोळी की सुन ली उसने, बेचारी ने जान के थोड़ी करी थी, उसने आवे कोन्या था करना। हाँ, तो अपने लिकड़या उसका तो देश बिना का घी, तड़के बिलोया तो। फिर बोली, ताई, आज मन्ने बिलो तो लिया, आज उसने क्यूकर करूँ? न्यू बोली, बेटी, उसने न्यू करिए तू, थारा बिंदोले रंधने धर रखे होने, बिंदोले का पुठ डेगची ने तार दिए, और उसने खूब रंधन दिए, घी ने लिकड़न ना दिए, और वो लिकड़ जाए ना तो उसने तले तार दिए, सीला होए पाछे ऊपरला ऊपरला तार दिए, तार के तो डब्बा में घाल दिए, तरला सीत सा बच जाए, उसने तो न्यू का डेगची में छोड़ दिए। बोली, ठीक सै ताई। बेबे उसने तो न्यू करी, भर गया डब्बा, भर गया डब्बा तो बेबे, वो तो भगवान था, एक डब्बा फुल भर गया, एक आधा हो गया, आधा हो गया तो भाई, वा घाल के डब्बा अंदर भाई, होगी नफराम, नफराम तो आगी सासू, सासू आगी तो गाम तो बोली, आए रेखा, ए मन्ने चाय की घूंट दे दो। आगी मैं गाम तो उसने चाय बना के दे दी बुड्ढी बहू ने। वा छोटी बड़ रही भीतर डरती, अक तेरे धोरे तो घी को, उसने तो वो घी तो घाल के धरया ही था तो। फिर न्यू सोची, अक कदे कोई बता दे रही त्रिवेणी में घाल आई, और फिर तेरे गैल सासू लड़ेगी, फिर न्यू कहियो घी कित तै ल्याई। तो बेबे वा डरदी लिकड़े ही ना, लिकड़े ही ना तो भाई वा बोली, "तू भी लिकड़्या बारणे, तू क्यां तै भीतर बड़ रही है? मन्ने चाय भी पी ली, कोड भर के आ रही, बाहर कोनी लिकड़दी।" बोली, "ठीक सै माँ।" तो बोली, बोल्या, "ठीक ठाक थे मेरा मामा का?" बोल्या, "भी ठीक ठाक थे।" तो वा बोली, "ल्या मन्ने डब्बा दिखाओ घी का, मैं एक एक डब्बा दे के गई थी घी का, तम तो भरण ताई।" अब बडली तो भाज के ले आई, ला माँ, ले आई। उस बडली ने न्यू बेरा था, इसने बिलोया कोनी, ताता कोनी धरया। अक इब या बतावगी, अक इसने तो एक दिन भी ना धरया, तो रोज जोहड़ में सड़ा के आया करदी। यो घी कड़े तै ले आई। फिर तेरा जी निराशे माचेंगे। तो न्यू बोली, "ए माँ, ठीक सै, तने के करना है? घी का डब्बा दिखा दूँ तने, सांझ ने दिखा दूँ।" न्यू बोली, "ना बेबे, इब दिखा दे। इसका देख्या, तेरा देखूँ।" वा बडली बोली, "ना पर माँ, इसका भी देख।" तो वा देखण लागी, घी का डब्बा तो ठा ल्याई, घी का डब्बा तो डेढ़ भर रही बेबे एक की जगह पर। फिर वा बोली, "आ बेबे, तने आ गया करना फिर तो इसका मतलब।" तो न्यू बोली, "ए पर माँ, मारिए ना, एक बात बता दूंगी।" न्यू बोली, "आए बता, के करया, तने मोल मंगा लिया छोरा पे?" बोल्या, "ना माँ, मोल कोनी मंगाया।" बोल्या, "एक बात बता दूंगी, तू मारिए ना।" बोल्या, "ना बे, क्यों नहीं मारूं?" बोल्या, "पर माँ, मन्ने तो न्यू न्यू करी, मैं तो रोज लेंदी, अर अपना के मैं तो जोहड़ में सड़ा आंदी, के मैं त्रिवेणी में घाल आंदी। अर पर माँ, मन्ने तो मेरी माँ देखी थी न्यू करदी, अक धर्म हो जाएगा, अर वो नाली में खिंडाओगी तो भूंडा लगेगा, लोग गाल देंगे। अर भरमां त्रिवेणी में सींचण गई तो वो मेरी दादी बैठी रहा करदी। अर मन्नै मेरी दादी आगे बता दी, मेरी दादी नै मेरे ती दो काकर दे दी, अर मन्नै वो बिलोणी में छोड़ दी भरमां। अरे मेरा तो 1.5 डब्बा घी का भर गया। बोले, अच्छा ए बेटी, फिर तो तन्नै तो खूब फायदा करया। और बोल्या, मन्नै तो खूब फायदा होया भरमां मेरे तो। फिर बोली, ठीक सै तो बेटी, निरा घी बिलोया करांगे अर अपणा खूब बेच्या करांगे, जै न्यू बरकत होगी तो तड़कै मैं भी घाल के आऊंगी। तो वो सासू चाली भाई, चाली तो सासू घाल आई। क्यां नै बणै था, वा तो न्यू कहा करै, अक अणभोळा मारू बाज जाती, लालच में चाली, तो लालच की तो बुरी बला होया करै भाई। किमे तो जोहड़ में घाल दिया, किमे त्रिवेणी में घाल दिया, अर वो बुढ़िया उड़ै पाई। फिर उसनै, उन बुढ़िया नै ठा के दो काकर दे दी, उसनै जिक्र कर दिया। अर तो भाई दे दी, तो क्यां नै काकर की काकर पाई, क्यां नै घी बणै था। तो भाई बुढ़िया कै उठ्या चो, तड़कै गई उल्टी, जाकर न्यू बोली, रांडां नै जाके नै, अर इसा नाश कराया दूध का, एक दाणा भी ना लिकड़्या घी का। अर देखिए, मेरा तो दूध और खामखा नै पाणी में घलवा दिया, त्रिवेणी में घलवा दिया। तो वा बोली, ए बहू, न्यू ना कह्या करदे, बेटी त्रिवेणी में घाल दिया, इसका भी धर्म होगा तन्नै। अरे बेटी, ए भोळा का भगवान होया करै, तन्नै भगती करी, तन्नै सच्ची आत्मा तै कोनी करी। ठीक है, तेरी ज्यां तो काकर की काकर रहगी, अर उसकी तो सच्ची भगती थी, वा तो बेचारी, उसनै तो करणा कोनी आवै था, तो भोळा का भगवान साथ दिया करै, ज्यूकर धन्ना सेठ का दिया था। तो भाई, कहाणी किसी लागी, जरूर बताइयो। अर लालच बुरी बला हो है, सासू नै लालच में करया था, तो लालच आळे का क्यां तै डब्बे भरण लागे। अर वा बहू थी भोळी, उसका बेचारी का भगवान नै भर दिया। तो भाई, कहाणी किसी लागी, के शिक्षा मिली, आप जरूर तै जरूर कमेंट बॉक्स में बताइयो। अर जय बाबा की।